हमने मूछनई पे गीत लिख दओ। वैसे हम लोकगीत लिखत नहीं, हम तो खुपड़िया में बनाउत केवल इते। हम एक ऐसे कलाकार हैं बुंदेलखंड में, हमाओ गाना क्यों डायरी में नहीं मिले, आप घरे घूमे आओ। हमारी पूरी डायरी खुपड़िया में है, हमें पता नहीं है कि हमारे गाना हमें किते के याद है। हम तो केवल, हमारे तो मेमोरी कार्ड है चलत। ईसे जब हम गाना गा रहे हो, कोई बीच में बातें नहीं करेंगे, नन तो हमारा कार्ड अगर और फोल्डर पकड़ गओ तो। हाँ, ईसे गौर करियो। के होंठन मूछ सबई हो राखे, ये रखा सबई जानत नैया। सो अब तो कलम उठ गई मूछ पे, लिखे बिना मानत नैया। अब तो कलम उठ गई। हमारे दाऊ साहब जाकट पहरे, गौर से सुनियो मूछन की बात या जा। काय? के कछु मूछ से बार कहत हैं, बार कितऊ का है नैया। कछु मूछ से बार कहत हैं, इतई के बारन से मूछ काय कहत हैं? का इते के दो के जा है मूछ? कीने कही थी के इन्हीं से कज्जो मूछ? हैं? अरे कछु मूछ से बार कहत हैं, बार कितऊ का है नैया, जैसी कदर मूछ की होवे और कितऊ की काय नैया। और कितऊ की काय नैया, और कितऊ की काय नैया, और कितऊ की काय नैया। अगर मूछ रखा लई तो मूछ को समारबो सीखो, हैं? के मैरो खाओ छबो मूछन खो, सो ढंग से कबहूँ धोबत नैया। अरे ऐसी मूछें काय खो राखें जब तुम पे समरत नैया। अरे मूछ धरी बारा से लामी, अरे ओई में कर लई गुण कैया। क्या बात है। सो अब तो कलम उठ गई मूछ पे, बिना लिखे मानत नैया। केऊ जने तो दाढ़ी की मूछ बना ले, दोई बगले तई बरा से धर ले। वीरप्पन खाईं, ई बगल से छुलवा ले, नीचे से बिल्कुल गोला, बालूशाही से। अरे गालन पे गलमुच्छा ठाड़े, होई पे गुर्रा दे मारे। क्या बात है? हाँ, गालन पे गलमुच्छा ठाड़े, ओई पे गुर्रा दे मारे। आँख चढ़ा जी को दी हेरे, ऐसे लगत के माड़ा रे। ऐसे लगत के माड़ा रे, हाँ, ऐसे लगत के माड़ा रे, हाँ, ऐसे लगत के माड़ा रे। आप मूछ हनुमान की आंखें देखिए, बिल्कुल लाल शेर की तरह। आए! बोले, "क्या नाम है?" कहने, "शेर सिंह।" कहने, "पिताजी को नाम?" कहने, "शमशेर सिंह।" ओहो। बोले, "कौन से मोहल्ला?" बोले, "शेरावाली मोहल्ला।" आहा। बोले, "कंधे पे क्या?" कहने, "बंदूक।" बोले, "कब काय रहे?" कहने, "कुत्ता तो भौंक रहा है।" अरे गालन पे गलमुच्छा ठाड़े, ओई पे गुर्रा दे मारे, आँख चढ़ा जी को दी हेरे, ऐसे लगे के माड़ा रे। ओ घरे हालत का होत मूछनवान की, कि घरबारी ने पान मंगाए, संगवारन ने खा डारे। ओ रीते हाथन घरे पहुंच गए, घरबारी ने ललकारे। घरबारी ने ललकारे, घरबारी ने ललकारे, घरबारी ने ललकारे। अब घरवाई कहन लगी, "कहाँ गए पान?" बोले, "संगवारन ने खा डारे।" उन्होंने उठा बेलना, एक दाव सो खाट तरे पड़ गए, मूछन में धूरा छबी फिर रही। ऐसी का काम की मूछें? काय? ऐसी परीख किया के उन पे के मोसे पकड़त नैया, सो अब तो कलम उठ गई पूंछ पे, लिखे बिना मानत नैया। अब तो कलम उठ गई पूंछ पे, लिखे बिना मानत नैया। अरे मूछन वारे ऐसे देखे जिनमें कछुई बल नैया। मूछ शरीर के हिसाब से रखाए चाहे, हम काय नहीं रखाए, हमारा शरीर ही नहीं है। ओ कछु जने जा लामी मूछ, बिल्कुल पतरे पतरे, हवा चले तो बस से पहला उरई गिरे। हाँ? अरे मूछन वारे ऐसे देखे जिनमें कछुई बल नैया। ओ पकड़ बखोरा जो कहूँ फेंको, बीसन खाजे लुड़कैया। बीसन खाजे लुड़कैया, बीसन खाजे लुड़कैया, बीसन खाजे लुड़कैया। कि तन की इज्जत रहत मूछ से, सो ईकी नोक झुकत नैया। ओ नाक नोक जी की झुक जावे, सो राखन को हक नैया। सो राखन को हक नैया, सो राखन को हक नैया, सो राखन को हक नैया। ओ जी की मूछ झुक गई, उत्तम भाई साहब, जी की मूछ अगर झुक गई, तो इनसे भलो तो उनको मानत, कीखो, के जिनके कछु होत नहीं। क्या बात है? हाँ, जोन में फिरत बाजार में, कि मेरे गोरे गोरे गाल पे घुंघराले बाल, मेरे गोरे गोरे, मेरे गोरे गोरे गालों पे घुंघराले बाल, मेरे गोरे गोरे, मेरे गोरे गोरे, हाय मेरे गोरे गोरे। हाय दैया। इनसे भले तो बेई हैं जी की, इसे या फिर तो रखाओ नहीं, हमारे उत्तम भाई साहब घाई रहो। हाँ? सो इनसे भलो तो उनको माने, जिनके कछु होत नैया। सो जय सिंह कलम उठ गई मूछ पे, ये बिना मानत नैया। एक जगह जो हम गाना गा रहे थे, भैया मेरे माइक को वॉल्यूम बढ़ाओ। हेलो। हाँ, हमारा शरीर कम है, माइक तो बढ़ा रहा हो कम से कम। एक जनन ने हमसे पूछी, मूछ काहे नहीं तुम राखे, गाना फिर जो काहे गा रहे? हमने की इसे गा रहे कि हम नहीं राखे, कहो। हैं? हमें नहीं गावने। काय? अरे एक जनन ने हमसे पूछी, मूछ काय नहीं तुम राखे? हमने कही के मूछ घरे है, देख लियो जब चाहे आके। क्या बात है। कहने तुम्हारे घरे है मूछ, हम संग नहीं ले आया, हलवाई में धरी। कहने अच्छा। अरे एक जनन ने हमसे पूछी, मूछ काय नहीं तुम राखे? हमने कही के मूछ घरे है, देख लियो जब चाहे आके। देख लियो जब चाहे आके, हाँ, देख लियो जब चाहे आके, हाँ, देख लियो जब चाहे आके। बे भी पहुंच गए, तो हम तो घरे हते नहीं, हमारे घर से मतलब और बाल बच्चे हते नहीं, कहाँ से भैया भाई जलपान कर लो, मंगोड़ी खा लो, चाय पी लो। जब उनको स्वागत सत्कार भओ तो उनकी आत्मा बोली, वो का बोली आत्मा? कि देखन गए मूछन के लाने, सो खुशी भई खातिर पाके। सो तन मन उनको बोलन लागो, सांसी मूछ जेई राखे, सांसी मूछ जेई राखे। सांसी मूछ जेई राखे, सांसी मूछ जेई राखे। अगर मूछ बाय की इज्जत घर में नैया तो उखो मूछ नहीं रखाए चाहे। हाँ, ऐसो नहीं कि कोनो मेहमान आ गओ और भीतर पूछवे, "किहाँ गए फलाने?" सो घर बाई भीतर से कह दिए, "माई मर गए रेवटा कूद।" हमें का पता माई सो जा रहे हुइएं, मर रहे हुइएं। बताओ का फिर का रही मूछ की इज्जत? ऐसो भए चाहिए कम से कम परिवार को माहौल कि अगर कोई आओ है, आप हो नइयां, तो उनसे पहला स्वागत, सत्कार, चाय पानी की पूछी जाए। उन्हें जो पतो नहीं पड़वे कि हमारे मित्र हैं नइयां, तो मूछ की इज्जत है। हाँ? काय? कि देखन गए मूछन के लाने, तो खुशी भई खातिर पाके, सो तन मन उनको बोलन लागो, सांसी मूछ जेरी राखे। काय? हेलो। के मूछ की पूछ घरे ना जी के, सो उगे मूछ हम कत नइयां। तो जयसिंह कलम उठ गई मूछ पे, बिना मानत नइयां।